ज्वजलपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। थुगु गुड मर्निङ नेपाल मण्डलय् नेपाल भाषां पिदंगु थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनया समाचारत न्ह्यब्वयाच्वनागु खः। थुगु गुड मर्निङ नेपाल मण्डल न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलय् प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें। थौं नेपाल सम्बत 1137 दँ थिंलागा औंसी, विक्रम सम्बत 2073 पुस 14 गते खःसा सन् 2016 डिसेम्बर 29 तारिख बिहिबाः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु हेडलाइन दसकनि ब्वना न्यंके। संविधान संशोधनयात संसदया प्रक्रियाय् यंकेत सत्तारूढ कांग्रेस माओवादीया प्रस्तावयात एमालेपाखें अस्वीकार, चुनावय् वनेगु खँय् धाःसा सहमत। ग्यास व्यवसायीपिनिगु घोषणा, कमिसन दोब्बर मयाःसा ग्यास मीगु ज्या बन्द यायेगु। संसद अवरुद्ध मयायेत मानव अधिकार शान्ति समाजं एमालेया आग्रह। दकलय् न्हापांगु समाचार कथं कायेत्यनागु दु नेपाल मण्डल समाचारय् दुथ्याःगु समाचार खः थ्व। संविधान संशोधनयात संसदया प्रक्रियाय् यंकेत सत्तारूढ नेपाली कांग्रेस व माओवादी केन्द्रं तःगु प्रस्तावयात प्रमुख प्रतिपक्ष एमालें अस्वीकार याःगु दु। यद्यपि चुनावय् वनेगु खँय् धाःसा दलया नेतात सहमत जूगु दु। बुधबार प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालं आह्वान यानादीगु स्वंगू दलया बैठकय् प्रधानमन्त्री दाहालं संसद सुचारु यायेत एमालेयात इनाप यानादीगु खः। तर एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीं संविधान संशोधनया निंतिं संसद सुचारु याये फइ मखुगु खँ धयादीगु उपप्रधानमन्त्री विमलेन्द्र निधिं कनादीगु दु। निधिं एमाले चुनावय् वनेगु निंतिं धाःसा संसद सुचारु याये फइ धकाः नं धाःगु दु। बैठक लिपा एमाले नेता भीम रावलं प्रधानमन्त्रीं निर्वाचन संशोधन प्रस्ताव व महाअभियोगया प्रस्तावयात नापनापं यंकेगु प्रस्ताव तयादीगु जानकारी बियादिल। यद्यपि उगु प्रस्तावयात थःपिन्सं अस्वीकार यानागु धासें रावलं न्हापां चुनावया मिति क्वःछीगु व मेगु विषयस सहलह यायां वनेमाःगु खँ थःपिन्सं बैठकय् तयागु कनादिल। नेकपा माओवादी केन्द्रया नेता नारायण काजी श्रेष्ठं निर्वाचनया मिति क्वःछीगु सहमति कथं वार्ता न्ह्यानाच्वंगु दु नं धयादीगु खः। वय्कलं थुगु वाःया दुने हे चुनावया मिति क्वःछी फइ धयादिल। वय्कलं संशोधन प्रस्ताव व चुनाव नापनापं यंकेमाःगु विषयस सहलह केन्द्रित जूगु धयादिल। सरकारं संविधान संशोधन प्रस्ताव सदनय् दर्ता याये धुंकाः एमाले लगायत विपक्षी दलं मदिक्क सदन अवरुद्ध याना वयाच्वंगु दु। मेगु छगू समाचार नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। थुकिया हेडलाइन दु, ग्यास व्यवसायीपिनिगु घोषणा, कमिसन दोब्बर मयाःसा ग्यास मीगु ज्या बन्द यायेगु। डिलरं काइगु कमिसन अप्वय्केत माग यासें ग्यास विक्रेतापिन्सं तच्वःगु आन्दोलन यायेगु घोषणा याःगु दु। थःपिनिगु थीथी न्हय्गू बुँदे माग पूमवंसा डिलरतय्गु ताःचा सरकारयात हे लःल्हायेगु ख्याच्वः ग्यास विक्रेता महासंघं ब्यूगु दु। महासंघं कमिसन प्रति सिलिन्डर ग्यास मूल्यया 5 प्रतिशत जुइकथं अप्वय्के माःगु माग न्ह्यःने हःगु खः। महासंघं आः प्रति सिलिन्डर 32 तका दां कयाच्वंगु कमिसनयात 67 तका दां यायेत माग याःगु खः। इमिगु माग कथं डिलर कमिसन अप्वय्कूसां आयल निगमं ग्यासया मू नं अप्वय्केगु निश्चित जूगु दु। महासंघया नायः ज्ञानेश्वर अर्यालं 6 दँ न्ह्यःनिसें कमिसन थाहां मवंगुलिं थुगुसी माग सुनुवाइ मजूसा ग्यासया वितरण ठप्प यायेगु ख्याच्वः बियादिल। ग्यासया वितरण ठप्प यायेगु ख्याच्वः बियादीगु खः। तत्काल डिलरया प्रमाणीकरण प्रक्रिया न्ह्यःने यंकेमाःगु माग नं न्ह्यःने यंकागु नायः अर्यालं धयादिल। डिलर व डिलरय् ज्या याइपिनिगु बीमा जुइमाःगु, ग्यासय् कायम यानातःगु मूल्य अभिवृद्धि कर भ्याट चीकेमाःगु व व्यवसायीपिन्त तयातःगु मखुगु मुद्दा लित कायेमाःगु लिसेया माग महासंघं न्ह्यःने हःगु दु। डिलरपिन्त इजाजत बीबलय् तालिम प्राप्त जनशक्ति तयाः जक बीमाःगु, उपभोक्ता सचेतना ज्याझ्वः देय् न्यंक न्ह्याकेमाःगु माग नं न्ह्यःने हःगु दु। माग पूमवंसा वइगु पुस 29 गतेनिसें ग्यास उद्योगय् धर्ना व तालाबन्दी यायेगु ज्याझ्वः सार्वजनिक याःगु दु। अथे हे नेपाल आयल निगम घेराउ ज्याझ्वः नं नापनापं सार्वजनिक याःगु दु। थःगु माग सम्बोधन मजूसा ग्यासया बिक्री वितरण दिकेगु ख्याच्वः महासंघं ब्यूगु दु। आयल निगमय् विक्रेतापिन्सं थःगु माग लिसे ज्ञापन पौ पेश याये धुंकूगु दु। अप्वयाच्वंगु महंगीया हुनिं आः कयाच्वंगु कमिसन मगाःगु विक्रेतापिनिगु धापू खः। मेगु छगू समाचार नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। संसद अवरुद्ध मयायेत मानव अधिकार शान्ति समाजं एमालेया आग्रह। मानव अधिकार व शान्ति समाजं ताःईनिसें अवरुद्ध व्यवस्थापिका संसद सुचारु यायेगु ज्याय् ग्वाहालि यायेत नेकपा एमाले नेतृत्वयात आग्रह याःगु दु। समाजं थौं म्हिगः पिथंगु विज्ञप्तिइ धयातःगु दु, छुं इलय् नेपाली कांग्रेसं, छुं इलय् माओवादी केन्द्रं, थुगुसी एमालेया न्ह्यलुवाय् जुयाच्वंगु संसद अवरुद्ध यायेगु ज्यायात कयाः शान्ति समाजं विरोध यानागु दु। संसद सुचारु यायेगु ज्याय् ग्वाहालि यायेत एमाले नेतृत्वयात विनम्रतापूर्वक आग्रह यानाच्वंगु दु। 2064 सालय् संविधान सभाया निर्वाचन जुइ धुंकाः संविधान सभा संसदयात तःक्वःमछि अवरुद्ध यायेगु ज्या जुयावंसां नं समाजं तःक्वःमछि उकिया विरोध याना वयाच्वंगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। विज्ञप्तिइ धयातःगु दु, जनतापाखें निर्वाचित संसद धइगु लोकतन्त्रया मेरुदण्ड खः। समस्याया शान्तिपूर्ण तवरं समाधान यायेगु व निकास बीगु थाय् नं संसद हे खः। उकिं संसदया भूमिका सदैव प्रभावकारी जुइमाः। जनतापाखें निर्वाचित सार्वभौम संसद गुबलें नं सुयागुं नं सुनानं अवरुद्ध याये मज्यू। थ्व जुल नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु समाचार जुल। थ्व धुंकाः दिपाया पाः वःगु दु। दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। उपत्यका व्यापी पीडित संघं बिहिबाः पत्रकार सम्मेलन याइगु, संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीलिसे स्वम्ह स्रष्टायात साझा सम्मान, मंकाः धुकूया च्याक्वःगु दँमुँज्या व तीर्थहेरा सिरपाः लःल्हाइगु। अथे महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां न्हूगु वर्ष 2017 यात मध्यनजर यासें विशेष सुरक्षा जाँच याइगु धइगु हेडलाइनया समाचारत ज्वनाः दिपा लिपा वयेगु जुइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। दिपा लिपा ज्वनावयेगु दु नेवाः अनलाइन न्युजपाखें उपत्यका व्यापी पीडित संघं बिहिबाः पत्रकार सम्मेलन याइगु धइगु हेडलाइनया समाचार। स्वनिगलय् सडक विस्तारं यानाः पीडित जूपिनिगु पुचः उपत्यका व्यापी पीडित संघ समितिं थौं बिहिबाः छगू तःजिक पत्रकार सम्मेलन याइगु जूगु दु। येँया कालीमाटीइ च्वंगु F10 पार्टी प्यालेसय् सुथसिया 11 ता इलय् उगु पत्रकार सम्मेलन यायेत्यंगु खः। उगु पत्रकार सम्मेलनय् स्वनिगः बन्द घोषणा यायेगु विषयस सहलह जुइगु जानकारी नं ब्यूगु दु। स्वनिगलय् सडक विस्तारया नामं यानाच्वंगु ज्याखँ आतंकपूर्ण ज्या जूगु धासें थ्व हे वइगु पुस 20 गते बुधबाः स्वनिगः बन्द याइगु खँया हुइनाभुइना नं जूगु खः। सडक विस्तारया झ्वलय् सरकारं मुआब्जा मब्यूसे छेँ व बुँ काःगु धासें थुकथंया बन्द थ्यंकया ज्याझ्वः पित बीत्यंगु खँ नं सीदुगु दु। सडक विस्तार पीडित संघया इनापय् म्हिगः मंगलबार स्वनिगः न्यंकया सडक विस्तारपाखें पीडितपिनिगु मुँज्या नं च्वंगु खः। उगु मुँज्यां उपत्यका व्यापी पीडित संघ समिति नं निस्वंगु खः। स्वनिगःया थानकोट, सक्व, तोखा, थैब, थसि, लुबु, जल, थेच्व, कालीमाटी, सिटापाइला, बालाजु, बौद्ध, जोरपाटी, सुन्दरीजल लिसेंया थीथी लागाया सडक विस्तारपाखें पीडित जूपिं बासिन्दापिं उगु संघय् दुथ्याःगु दु। ग्वसाः खलः उपत्यका व्यापी पीडित संघ समितिं थौं बिहिबाःया पत्रकार सम्मेलनय् ब्वति कायेत सकल सरोकारवाला व सञ्चार माध्यमयात नं इनाप यानातःगु दु। मेगु छगू समाचार दु। संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीलिसे स्वम्ह स्रष्टायात साझा सम्मान। थ्व नं नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं संस्कृतिविद् शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीलिसे स्वम्ह स्रष्टापिन्त म्होतिं नं 25 द्वः व 101 तका दांया राशिलिसे ताम्रपत्र लःल्हानाः सम्मानित यानादिल। यलया पुचय् च्वंगु साझा प्रकाशनय् ग्वसाः ग्वःगु समारोहस संस्कृतिविद् शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशी, राष्ट्रकवि माधव प्रसाद घिमिरे व आख्यानकार मदनमणि दीक्षितयात उगु साझा सम्मानपाखें सम्मानित यानादीगु खः। प्रधानमन्त्री प्रचण्डं नेपाली भाषा, साहित्य व संस्कृति बियादीगु योगदानया कदर यासें सम्मानित यानादीगु खः। व हे समारोहस प्रधानमन्त्री दाहालं समालोचक निनु चापागाईंया पूर्ववाद व सैडेली विचार व प्राध्यापक डाक्टर ताराकान्त पाण्डेया मार्क्सवाद, सांस्कृतिक अध्ययन व साहित्य समाजशास्त्रया नं चिखिफेनेगु ज्या यानादीगु खः। मंकाः धुकूया च्याक्वःगु दँमुँज्या व तीर्थहिरा सिरपाः लःल्हाइगु। येँया कुलांभुलु त्यंगः त्वालय् च्वंगु मंकाः धुकू बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडया च्याक्वःगु दँमुँज्या जुइगु दु। येँया खुसुबिइ च्वंगु नेपाः बैंक्वेटय् जुइगु धुकूया दँमुँज्या तीर्थहिरा सिरपाः लःल्हाइगु ज्याझ्वः नं जूगु जानकारी धुकूया नायः बालकृष्ण प्रजापतिं नेवाः अनलाइन न्युजयात जानकारी बियादीगु दु। धुकूया नायः भाजु प्रजापतिं बियादीगु जानकारी कथं थ्व हे वइगु नेपाल सम्बत 1137 दँ प्वय्‌लाथ्व पारु पुस 15 गते शुक्रबार उगु ज्याझ्वः जुइसा ज्याझ्वलय् लसता भ्वय् जुइगु जानकारी नं धुकूया नायः भाजु बालकृष्ण प्रजापतिं जानकारी बियादीगु दु। मेगु छगू समाचार नेपाल मण्डल समाचारपाखें कायेत्यनागु दु। थुकिया हेडलाइन दु, महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां न्हूगु वर्ष 2017 यात मध्यनजर यासें विशेष सुरक्षा जाँच याइगु। महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां इस्वी सम्बत न्हूदँ 2017 यात ध्यानय् तयाः विशेष सुरक्षा जाँच याइगु जूगु दु। महाशाखां बुधबार पत्रकार सम्मेलन यासें न्हूदँय् जुइगु सवारी चापयात मध्यनजर यासें विशेष पार्किङ, सवारी साधनया कडाइ कथं चेक जाँच, विशेष अनुगमन यायेगु व्यवस्था यायेगु जानकारी ब्यूगु दु। सडकय् जुइफुगु सम्भावित दुर्घटना शून्य यायेगु निंतिं थीथी 115 गू थासय् चेक जाँचया व्यवस्था यायेगु महाशाखां धाःगु दु। अथे 15 गू विशेष अनुगमन नं यायेगु महाशाखाया धापू दु। न्हूदँया ज्याझ्वःयात मध्यनजर यासें महाशाखां लैनचौरया नेपाल स्काउटया चौर नापं थीथी थासय् पार्किङया व्यवस्था यानागु जानकारी नं ब्यूगु दु। थ्व धुंकाः हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दिपाया पाः वःगु दु। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। फेसबुकं ध्वका जुइफु रक्तचाप नियन्त्रणया निंतिं चकलेट धइगु हेडलाइनया समाचारत ज्वनाः दिपा लिपा वयेगु जुइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। थुगु गुड मर्निङ नेपाल मण्डलय् नेपाल भाषां पिदंगु थीथी पत्र पत्रिका नापं अनलाइनया समाचारत न्ह्यब्वयाच्वनागु खः। व हे झ्वलय् आः नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। फेसबुकं नं ध्वका जुइफु धइगु हेडलाइनया समाचार दु थन। अतिकं लोकंह्वानाच्वंगु सामाजिक नेटवर्किङ फेसबुकं छितः छुं नं इलय् बदनाम यानाबीफु। थुकी छितः बांमलाक ध्वका नं जुइफु। थुकी फेसबुक प्रयोगकर्तापिं सचेत जुइमाःगु खने दु। होशियार जुयादिसँ, छितः म्हमस्यूपिं वा म्हस्यूपिं सुं नं फेसबुकया पासापिन्सं स्यंकेत स्वयाच्वंगु जक मदु ला? फेसबुकं तापाना वने धुंकूपिं यक्व पासापिन्त नापलाका ब्यूगु नं दु। पासापिनि दथुइ पुचः दय्काः मंकाः सन्देश प्रवाह यायेगु निसें कयाः थीथी खँ कालबिल नं याये खनाच्वंगु दु। न्हून्हूपिं पासापिं दय्काः खँल्हाबल्हा यायेगु नापं न्हून्हूगु गतिविधि नं सय्के सीके नं दयाच्वंगु दु। अले थःके दुगु यक्व खँत पासापिनि दथुइ ब्वये नं खनाच्वंगु दु। थुकथं यक्व सकारात्मक खँ दयाः नं फेसबुक दुने नं मचाय्क अपराधिक खँत दयावःगु दु। थुकी फुक्क सचेत जुइमाःगु खने दु। छुं न्हि न्ह्यः संकिपाकःमि खेलकुद परिषदया पुलांम्ह सदस्य सचिव युवराज लामाया फेसबुकय् म्हमस्यूपिन्सं यौन समागमनरत किपा अपलोड यानातल हं। थुकी छगू इला पासापिनि दथुइ तःधंगु चर्चा नं जुल हं। लिपा पासापिनि फोन वयेवं वय्कलं उगु किपात थःगु पानां चीकादिल हं। फेसबुकया यक्व केसत नं वयाच्वंगु दु। प्रहरी नापं फेसबुकया वालय् तयातःगु किपायात कयाः उजुरी तःवयेगु व कारवाही यायेगु ज्या नापं जुयाच्वंगु दु। छुं न्हि न्ह्यः तिनि नुवाकोटया छम्ह मिसाया फेसबुकया वालय् वया हे यजुं अश्लील किपात अपलोड यानाः तसकं मछिंका ब्यूगु खः। 2 ला न्ह्यः तक यजु नाप इहिपा यानाः न्ह्याइपुगु जीवन हनेगु मंस खनाच्वंम्ह उम्ह मय्जुयात थुकथं सशस्त्र प्रहरीया सिपाही यजुं धोका बियाः थथे अश्लील किपात अपलोड याना ब्यूगु खः। थः यजुं बेइमान यानाः थःगु फेसबुकय् थुकथं अश्लील किपा अपलोड यात धकाः व मिसां प्रहरी उजुर बिल। लिपा प्रहरीं वया यजु प्रहरी जवानयात ज्वंगु खः। सी दुकथं इपिं कलाः भाःत थें च्वने नं धुंकूगु जुयाच्वन। अले विश्वासं पासवर्ड कालबिल याःगु जुयाच्वन। लिपा मिजंम्हेस्यां थः यजुया पासवर्ड हे हिलाः थुकथं अश्लील किपा अपलोड याःगु जुयाच्वन। थौंकन्हय् अप्वः धइथें ल्याय्म्ह ल्यासेपिनि म्हाइपु छ्यलेगु नेटवर्क थें जुयाच्वंगु दु। उकिं थुगु वर्गया फेसबुकपाखें तःधंगु आकर्षण दु। थुकी आः छेँजःपिन्सं नं स्वयेमाःगु लँ क्यनेमाःगु अवस्था पिहां वःगु दु। थ्व जुल फेसबुकं छगू कथं तसकं हे फाइदा जुयाच्वंगु दु धाःसा गुकिं गुकिं यानाः थुकित गलत प्रयोग यात धाःसा थ्व मछिंगु व बेफाइदा कथं नं जूगु धइगु बारे च्वयातःगु जुल। आः मेगु छगू समाचार, रक्तचाप नियन्त्रणया निंतिं चकलेट धइगु हेडलाइनया च्वसु ब्वना न्यंके त्यनागु दु। वैज्ञानिकतय्सं मनूया दैनिक जीवन व ल्वय्या सम्बन्धयात कयाः थीथी कथंया अध्ययन अनुसन्धान याना वयाच्वंगु दु। थुकिया हे बलय् झीसं न्हियान्हिथं नया वयाच्वनागु चकलेटयात कयाः नं मनूयात लाइगु थीथी ल्वय्यात कयाः थीथी कथंया अनुसन्धानया बलय् उच्च रक्तचाप नियन्त्रणया सम्बन्धय् नं अनुसन्धान जूगु दु। थुगु अनुसन्धानं यदि मनुखं न्हियान्हिथं 5000 मात्राय् न्हियान्हिथं चकलेट नयेगु यानाच्वंगु च्वन धाःसा थुकिं उच्च रक्तचाप नियन्त्रण यायेत ग्वाहालि जुइगु नं क्यनाच्वंगु दु। थुगु अनुसन्धानं मात्रा मिले यानाः चकलेट नये फत धाःसा थुकिं रक्तचाप म्हो यायेगुया लिसें नुगःचु लिसें स्वापू दुगु थीथी ल्वय्यात कमी याये फुगु नं धाःगु दु। थुगु अध्ययनं लुइकूगु लिच्वःयात नकतिनि पिदंगु जर्नल अफ अमेरिकन मेडिसिन नांया विज्ञान पत्रिकाय् पिथंगु दु। थुगु जर्नलय् प्रकाशित जूगु खबर कथं अनुसन्धानकर्तानिसें उच्च रक्तचापया 44म्ह रोगीतय्त निगू पुचलय् ब्वथलाः अनुसन्धान याःगु खः। छगू पुचःयात न्हियान्हिथं 6 ग्रामया दरं आपाः कोको नांया तत्व दुगु चकलेट नकूगु खःसा मेगु छगू पुचःयात धाःसा कोको मदुगु तुयुगु चकलेट नकूगु खः। छुं न्हि लिपा उमिगु रक्तचापया परीक्षण याःगु इलय् कोको तत्व दुगु हाकुनःगु चकलेट नःगु पुचःया मनूतय् रक्तचाप म्हो जूगु लुयावल धाःसा मेगु पुचःया मनूतय्त रक्तचाप धाःसा न्हापा गथे खः अथे हे जुयाच्वंगु लुयावःगु खः। कोको चकलेट देगीगु तत्व झीगु उसाँय्‌या लागि भिं धकाः न्हापा हे धयातःगु खः। थुकिं रक्तचापयात म्हो याइ धइगु खँ न्हापांनिसें धयावयाच्वंगु नं खः। तर प्रमाणित रूपं हे कोको नांया तत्वं मनूया रक्तचापयात म्हो यानाबी धइगु न्ह्यब्वःगु थ्व हे न्हापांखुसी खः। कोको फ्लेभान्स नांया छगू तत्व दइ। थुगु तत्वं रक्तचाप म्हो यायेत ग्वाहालि याइगु नं वैज्ञानिकतय्सं लुइकूगु दु। न्हापा न्हापा रक्तचाप म्हो यायेत आपालं मात्राय् कोको माः धइगु ताय्का वयाच्वंगु खः। तर आः वयाः युनिभर्सिटी हस्पिटल अफ कोलोनया अनुसन्धानकर्तानिसें अध्ययन यानाः धाःगु दु कि न्हियान्हिथं 30 क्यालोरी शक्ति बीगु कथंया मिलय् यानाः चकलेट नल धाःसा झीगु उसाँय्‌यात भिं जुइ धइगु लिच्वः पिकाःगु दु। अनुसन्धानकर्तातय्सं 56 दँनिसें 73 दँ तकया मनूतय्त सीमित मात्राय् चकलेट नकूगु खः। चकलेट नके धुंकाः उमिगु म्हया गेसु वा तौल अले ग्लुकोजया मात्रा ला छुं ह्यूपाः मवल, तर उमिगु रक्तचाप धाःसा भचा म्हो जूगु लुइकल। थुगु अध्ययनया अनुसन्धानकर्तानिसें धाःगु दु कि उमिसं म्होचा जक रक्तचाप म्हो जुल, अय्नं थ्व चिकित्सा विज्ञानया ख्यलय् तसकं प्रभावकारी व उत्साहित याइगु खँ साबित जूगु दु। थ्व लिसलिसें थौंयात हइगु गुड मर्निङ नेपाल मण्डलया समाचारया ई क्वचाये धुंकूगु जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बिया निंतिं 5527501 फोन यानादी फइ। अथे nepalmandalmorningnews@gmail.com य् नं छिकपिन्सं स्वापू तयादीत इनाप यासें जि मिना बज्राचार्ययात थुगु गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें वनेगु उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।